ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत अउ पाकिस्तान के बीच गोलीबारी अउ सैन्य कार्रवाई रोके के फैसला होए हे। विदेश सचिव विक्रम मिस्री ह बतइन कि भारत अउ पाकिस्तान के बीच सीजफायर ऊपर सहमति बन गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म देश के पहिली हाइड्रोजन फ्यूल लॉजिस्टिक ट्रक ल हरी झंडी देखा के करिन रवाना। अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले आज प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। अब समाचार विस्तार ले। पाछू 4 दिन ले भारत अउ पाकिस्तान के बीच चलत तनाव के बाद आज दुनों देश सीजफायर ऊपर सहमत हो गे हें। भारत अउ पाकिस्तान ह तुरते प्रभाव ले गोलीबारी अउ सैन्य कार्रवाई रोके ऊपर सहमति जताए हें। विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर ह सोशल मीडिया म जारी एक पोस्ट म किहीन कि भारत अउ पाकिस्तान आज गोलीबारी अउ सैन्य कार्रवाई रोके ऊपर सहमति बनाए हे। डॉक्टर जयशंकर ह किहीन कि भारत ह आतंकवाद के सबो रूप अउ अभिव्यक्ति मन के खिलाफ सरलग दृढ़ अउ अडिग रुख अपनाए हे। ओमन किहीन कि ओहा अइसने करना जारी रखही। इही बीच, अब ले कुछेक देर पहिली रक्षा मंत्रालय ह एक ठन प्रेस ब्रीफिंग म कर्नल सोफिया कुरैशी अउ विंग कमांडर व्योमिका सिंह ह बतइन कि भारत डहार ले करे गे पाकिस्तान ल काफी नुकसान पहुंचे हे। ओमन किहीन कि भारतीय सेना तैयार अउ सतर्क हे। एखर अलावा पाकिस्तान डहार ले फैलाए जात फर्जी खबर के खंडन करत कर्नल सोफिया ह किहीन कि ब्रह्मोस मिसाइल ल नुकसान पहुंचाए अउ हवाई रक्षा प्रणाली एस-400 ल नुकसान पहुंचाए के दावा गलत हे। एखर अलावा पाकिस्तान डहार ले फैलाए जात ये खबर घलो झूठ हे कि भारत अउ पाकिस्तान म मस्जिद मन ल नुकसान पहुंचाए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म देश के पहिली हाइड्रोजन फ्यूल लॉजिस्टिक ट्रक ल हरी झंडी देखा के करिन रवाना। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि ए पहल ह छत्तीसगढ़ अउ देश ल हरित ऊर्जा डहार अग्रसर करइया क्रांतिकारी कदम होही। ओमन किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के ग्रीन एनर्जी ल बढ़ावा दे ऊपर विशेष फोकस हे अउ ओमन बछर 2070 तक देश ल शून्य कार्बन उत्सर्जन वाला देश बनाए के जउन संकल्प ले हे, ओला पाए के दिशा म ए पहल महत्वपूर्ण हे। श्री साय ह किहीन कि पर्यावरण संरक्षण अउ औद्योगिक विकास के बीच संतुलन साधे म घलो ए कदम कारगर सिद्ध होही। ए मौका म अडानी इंटरप्राइजेस के नेचुरल रिसोर्सेस के सीईओ डॉक्टर विनय प्रकाश ह ए पहल ल खनन क्षेत्र म विकास बर मील के पत्थर बतइन। राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले आज प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। लोक अदालत के माध्यम ले मोटर दुर्घटना दावा प्रकरण, बैंक रिकवरी, सिविल, विद्युत संबंधी मामला या पारिवारिक विवाद के मामला के आपसी राजीनामा ले निराकरण करे गिस। एखर अलावा राजस्व, बैंक, दूरसंचार, नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत मन म वसूली संबंधी लंबित प्रकरण के घलो निराकरण होइस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुशासन तिहार के तीसरइया चरण के तहत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली महासमुंद जिला मुख्यालय म गरियाबंद, महासमुंद अउ बलौदाबाजार भाटापारा जिला के कलेक्टर, पुलिस अधीक्षक अउ डीएफओ समेत दूसर अधिकारी मन के बइठका लीन। ए दौरान श्री साय ह जिला म सुशासन तिहार के अंतर्गत मिले आवेदन अउ उंखर निराकरण के स्थिति के जानकारी लेके संगे संग शासन के फ्लैगशिप योजना मन के क्रियान्वयन के समीक्षा घलो करीन। मुख्यमंत्री ह कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ल संबंधित जिला मन के दौरा कर आम लोगन मन के समस्या के निराकरण करे के निर्देश दीन। एखर पहिली मुख्यमंत्री ह गरियाबंद जिला के सुदूर वनांचल मड़ेली म आयोजित चौपाल म पाछू 45 बछर ले अधूरा पड़े पीपरछेड़ी सिंचाई परियोजना ल पूरा करे के घोषणा करीन। श्री साय ह किहीन कि ए ह सिरिफ एक परियोजना नोहय, बल्कि किसान मन के संघर्ष, प्रतीक्षा अउ उम्मीद के जीत हरय अउ इही सुशासन तिहार के असली अर्थ आय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह समर वेकेशन शेड्यूल म बदलाव कर दे हे। उच्च न्यायालय के रजिस्ट्रार जनरल मनीष कुमार ठाकुर डहार ले जारी आदेश म केहे गे हे कि अब हाईकोर्ट म अवइया 2 जून ले 28 जून के बीच गर्मी के छुट्टी रइही। पहिली गर्मी के छुट्टी 22 मई ले 6 जून तक निर्धारित रहय। हाईकोर्ट बार एसोसिएशन ह शेड्यूल म बदलाव के विरोध करे हे। बार एसोसिएशन के अध्यक्ष उमाकांत चंदेल अउ सचिव वरुणेंद्र मिश्रा ह मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ल पत्र लिखके पूर्व म जारी आदेश के अनुरूप समर वेकेशन रखे के मांग करे हे। राज्य सरकार ह सार्वजनिक स्वास्थ्य सेवा ल पारदर्शी, उत्तरदायी अउ तकनीकी रूप ले दक्ष बनाए के दिशा म पहल करत हुए औषधि दर्पण नामक डिजिटल प्लेटफॉर्म के शुभारंभ करे हे। छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन लिमिटेड, CGMSCL, डहार ले विकसित ये ऐप दवा आपूर्ति श्रृंखला ल सुव्यवस्थित करे, निगरानी ल मजबूत करे अउ वितरण व्यवस्था ल सही समय म संचालित करे बर तैयार करे गे हे। नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह आज दू झन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। उंखर करा ले दू नग डेटोनेटर, एक कुकर अउ बिजली वायर समेत दूसर माओवादी सामग्री बरामद करे गे हे। मिले जानकारी के अनुसार, ओरछा थाना ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, DRG, Bharat Tibet सीमा पुलिस बल, ITBP अउ जिला पुलिस बल के संयुक्त टीम तलाशी अभियान बर निकले रिहीन। ई दौरान ग्राम कोडोली, छोटे पलनार अउ रेंगाबेड़ा के जंगल म घेराबंदी कर दूनों माओवादी मन ल गिरफ्तार करे गिस। ये माओवादी मन के खिलाफ विस्फोट, फायरिंग अउ IED plant करे समेत कई ठन दूसर वारदात म शामिल रहे के आरोप हे। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र म एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गतिविधि के ऊपर जानकारी दे जाही। भारत के नंबर 1 पैरा एथलीट श्रीमन झा ह नई दिल्ली म आयोजित पैरा आर्म रेसलिंग चैंपियनशिप के 85 किलोग्राम के वर्ग म कांस्य पदक हासिल करे हे। श्रीमन झा ह अपन मेडल ल भारत के शहीद जवान मन ल समर्पित करे हे। अपन जीत ले उत्साहित श्रीमन झा ह किहीन कि ए जीत ह मोर बर विशेष हे। अवइया अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता के तैयारी जोरशोर ले जारी हे। बता दन कि श्रीमन झा अब तक 55 अंतर्राष्ट्रीय पदक हासिल कर चुके हे। ओमन दुनिया के तीसरइया अउ एशिया के नंबर 1 पैरा आर्म रेसलर आय। राज्य म सुरक्षित डिजिटल व्यवहार ल सरकारी कार्यप्रणाली म प्रोत्साहित करे बर काली नवा रायपुर म एक दिवसीय कार्यशाला के आयोजन करे गिस। साइबर सुरक्षा विषय ऊपर आयोजित एक कार्यशाला ल Cyber Security Centre of Excellence Hyderabad के मुख्य कार्यपालन अधिकारी डॉक्टर श्रीराम बिरुदावोली ह संबोधित करिन। ओमन किहिन कि सरकारी कार्य प्रणाली म सुशासन स्थापित करे बर साइबर सुरक्षा ऊपर ध्यान देना जरूरी हे, नहीं त एह सुनामी जइसे संकट पैदा कर सकत हे। एकरे सेती जरूरी हे कि राज्य सरकार साइबर सुरक्षा बर दिशा निर्देश के पालन सुनिश्चित करय। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कुछेक जगह म हल्का बरसा होए अउ एक दू जगह म अंधड़ चले के संग ही गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक कर्नाटक ले बंगाल के खाड़ी तक एक द्रोणिका बने हुए हे। एखर असर ले प्रदेश म बदली बरसा के स्थिति बनत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। भारत अउ पाकिस्तान के बीच गोलीबारी अउ सैन्य कार्रवाई रोके के फैसला होए हे। विदेश सचिव विक्रम मिस्री ह बताइन कि भारत अउ पाकिस्तान के बीच सीजफायर ऊपर सहमति बन गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म देश के पहली हाइड्रोजन फ्यूल लॉजिस्टिक ट्रक ल हरी झंडी दिखा के करिन रवाना। अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले आज प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।